आज सबसे पहले बात कर मनी मिराज के बारे में। तो मनी मिराज के एगो नया वीडियो आवे वाला बटे जौना के नाम सन 1980 हटे, जो कि 1 से 2 दिन में आ जाई। ओकरा बात कर बिहार के एगो सबसे बड़ा हादसा के बारे में। तो हादसा में एगो ट्रेन ही जड़ गई बटे क्यूल स्टेशन पर, जौना के नाम पटना सिगड़ी मेमो गाड़ी रहा सटे। अब पता नहीं ट्रेन कैसे जड़ल भी, अगर पता चली तो हम अगला वीडियो में जरूर से बता दें। ओकरा बात कर खेसारी लाल यादव के बारे में। तो अगर खेसारी लाल यादव से मिलल चाहता रहो तो 10 जून के आनंद मंदिर बनारसी में मिल सकता रहो, और 11 जून के बैकरपुर कोलकाता जयंत सिनेमा में मिल सकता रहो, और 13 जून के सपना सिनेमा घर आरा में मिल सकता रहो, और 13 जून के छपरा के एक बार जयशंकर सिनेमा घर में मिल सकता रहो। बात कर खेसारी लाल यादव के ही बारे में। तो इनके एगो नया फिल्म रिलीज हुई बटे जौना के नाम रंग दे बसंती हटे। ये फिल्म के हीरोइन के तुलना पहचानत हो वालो हम बताया तने। इनकर नाम डियाना खान हटे, और ये कोनो भोजपुरी के हीरोइन ना हवी। और खेसारी लाल यादव के फिल्म 2008 से सिनेमा घर में रिलीज हुई बटे। ये फिल्म देखे खातिर लोग के बहुत ज्यादा भीड़ लग जाता है सिनेमा घर में। हम वीडियो देखा था, देख लोगे। ओकरा बात कर विवेक सिंह के बारे में। तो इनकरा के तुलो जानते हो बोलो, ये पहले खेसारी लाल यादव के मैनेजर रहन, मगर अब खेसारी लाल यादव इनकरा के अपना मैनेजर पोस्ट से हटा दिले बड़न। अब विवेक सिंह समर सिंह के साथ बहुत ही ज्यादा दिखत रहन, शायद से उनका टीम ज्वाइन कर ले बड़न। ओकरा बात कर रंग दे बसंती के हीरोइन डियाना खान के बारे में। तो इनकरा जब पूछल गई कि तेरा भोजपुरी आएला कि ना, तो डियाना खान का हुई हम वीडियो दिखाते हैं, देख लोगे। ठीक बा ना और कुछ नहीं आता है। ओकरा बात कर एगो औरत के बारे में, जो कि बहुत ही ज्यादा अश्लील वीडियो बनावेली इंस्टाग्राम पर। तो पहले हम इनका वीडियो दिखाते नहीं, देख लोगे। इनकरा से जब एगो इंटरव्यू के दौरान पूछल गए कि इतना अश्लील वीडियो इंस्टाग्राम पर काहे बनावे लो, तो ये रोए लगी और का कही हम वीडियो दिखाते नहीं, देख लोगे। मजबूरी बाटे, हाँ, मतलब हमरा पति के क्लिनिक खत्म हो गल बाटे कि हमरा के खर्चे चलाई जब घर जीने के। ओकरा बात कर मनी मिराज के ही बारे में। तो इनकर एगो और गाना आयल बाटे जौना के नाम हटे मिलल बारू नसीब से। ओकरा बात कर कृष्णा जैक के बारे में। तो इनकर एगो नया वीडियो आवे वाला बाटे जौना के नाम हटे फांसी। ओकरा बात कर चिंटू पांडे के बारे में। तो इनकर एगो नया मूवी के ट्रेलर आ गई बाटे जौना के नाम अग्नि साक्षी हटे। एक फिल्म में अक्षरा सिंह हीरोइन बाड़ी।